अस्सलामुअलैकुम दोस्तों, जीता हूँ ऐं मुजस्सिमरो ताण सी आयो मुझो यूट्यूब चैनल मुजस्सिमरो। अॼु आयो मां पंहिंजी ज़मीन ते साम्हूं लाबारो हले तो मुंहिंजी ज़मीन ते साम्हूं माण्हू कंदा पिया। सो अचो त हुन हाल वठंदा त तव्हां अॼु सो केतिरनि पैसनि ते या केतिरनि जेको हुनजो हिसाबु हूंदो आहे हुन सां लाही तव्हां कयो था। अचो त पुछा कयो था तव्हांखे माना केतिरी बचति थी जेको तव्हां लाबारो था कयो। सो वधीक असांजी वीडियो में रहो। तो मां पुॼी वियो आहियां। हीअ जा लाभार था कनि पिया। हीअ उहे ई आहिनि जेके मुंहिंजे वीडियोज़ में हूंदा आहिनि, आसूफ़ ऐं बाकुर ऐं हिबार साहब मां करीबश। अचो त हिन खां पुछा था कयूं त तव्हां जेका केतिरनि हिसाब सां तव्हांखे माना बचति थिए थी या न लाई मूं। अचो त पुछा था कयूं। दोस्तों मां फाइनल पुॼी वियो आहियां। मां करीबश। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नथा कयूं त बुख था मरूं, पर उजरत असांखे कोन थी मिले एतिरी जेतिरो लोड़ियूं था एतिरी उजरत कान्हे का। असांजो चवणु आहे त जेको असांखे पोरियो आहे ओतिरो असांखे मिले त जीअं अॻिते हली असां पंहिंजो बचड़नि जो गुज़र सफ़र कयूं। मण या 30 किलो काथे 30 किलो काथे मण ईअं थी मिले जिरेब ते। हिकु जिरेब ते जेको हिननि लाई जो अन्न मिलंदो आहे उहो मिलंदो आहे जेको आहे तो हिकु मण। माना हे हिकु जिरेब लोड़ंदा त हिननि खे हिकु मण मिलंदो। तव्हांखे माना केतिरी ज़मीन मिली आहे? असांखे 5-6 जिरेब जेतिरी लोड़ी सघंदासीं ओतिरी मिली आहे। अच्छा, हे मज़दूरी खां वधीक इहे फ़ाइदो ॾींदी आहे या मज़दूरी खां अलॻि मज़दूरी घणी थी असांखे पिणु पए। हीअ थोरी आहे, लुणूं था सॼो ॾींहं में जिरेब बि कोन था लाहियूं असां। इन करे जेका तकलीफ़ बि ॾाढी आहे। खंघी खंघी बेड़ी ॿुड़ी थी वञे राति जो। हिकिड़ो ग़रीब माण्हू, ॿियो मिसकिन आहे, ॾुबरा माण्हू आहियूं, नंढड़ा नंढड़ा मासूमड़ा ॿार आहे असां वठी आया आहियूं। ॿियो त हिननि खे स्कूल जा पैसा मिलंदा उहे बि नथा मिलनि हाणे। अच्छा, माना तव्हां हीअ जेको लाभारो था कयो इन में तव्हांखे केतिरी तकलीफ़ आहे? तव्हां असांजे दोस्तनि खे ॿुधायो त माना केतिरो वॾी तकलीफ़ आहे। सॼो ॾींहुं था कणक लुणूं, आराम बि कंदा आहियूं वक़्त सां, पर कांगड़ीअ में वेही वेही हली असां कांगड़ीअ में एतिरो भलो था लुणूं लाभारो वेही था लुणूं जीअं अॻिते हली करे कोई शिकायत। मां करीम बस जो जेको चवणु आहे त माना जेतिरी असां महिनत था कयूं, जेतिरी असां जेको आहे सो इहो पंहिंजे पोरे सां सचा आहियूं, असांखे माना ओतिरी उपज नथी मिले। हीअ वीचारा सॼो सॼो ॾींहुं लाभारो कंदा आहिनि, वॾी महिनत कंदा आहिनि, त माना हिननि खे ओतिरी उपज नथी मिले। जीअं फॉर एग्ज़ाम्पल जेके वॾा ठेकेदार आहिनि उहे वधीक था कमाइनि, पर ग़रीब माण्हू नथो कमाए सघूं। अमीर अमीर माण्हू जेका अन्न स्टॉक करे कमाए था वञनि, अहिड़ा अहिड़ा ग़रीब माण्हू जेका आहे लाई में पूरा आहिनि। पोइ वधीक तव्हां छा मैसेज ॾियणु चाहींदो असांजे दोस्तनि खे? असां इहो मैसेज था ॾियूं त ग़रीबनि जो तदारक कयो वञे, उन्हनि खे उजरो जेको आहे सो सही नमूने सां मिले, जीअं अॻिते हली पंहिंजो पाण बि संभाले ऐं अयाल खे बि कुझु संभाले सघे। तव्हांखे पंहिंजी ज़मीन घणी आहे? हिकिड़ो जिरेब आहे से उहो ॿकिरियूं 2-3 धारियूं कन मालड़ो आहे, उनजो गाह पठो कंदा आहियूं। बाक़ी जेको आहे गुज़र सफ़र जे लाइ अन्न पाणी नथा उन में खाए सघूं। हलो शुक्र आहे तव्हां हिकु जिरेब ते आहे ख़ैर अमल पिया। सो हीअ असांजो दोस्त अब्दुल्ला सुमर जेको मुंहिंजे हर वीडियो में हूंदो आहे, फनी हूंदो आहे, अदाकार, पर माण्हू छा करे गरीब माण्हू आहिनि, इन जे करे वीचारे हालति इहा आहे। तव्हां कुझु मैसेज ॾियो असांजे दोस्तनि खे, तव्हांजो कुझु माना हाल वाल ॾियो। असां इहो चवणु चाहियूं बिल्कुलु चवंदा 1 तारीख़ ते महांगाई थिए थी, तेल वधे थो, हीअ हो शइ हर शइ चढ़े थी। इन लाइ असां मैसेज ॾियणु चाहियूं त कुझु सस्ता बि कई वञे, न गरीब माण्हुनि जो कुझु सहुलियत थी सघे। तो हीअ हो असांजो दोस्त अब्दुल्ला आहिनि, जो हिकु बेबी भाउ आहे जेको असांजो कैमरामैन आहे आसूफ़। असां हुनखे तव्हांखे दीदार कराईंदा। हीअ आहे असांजो दोस्त आसूफ़ जेको मुंहिंजे हर वीडियो जो कैमरामैन हूंदो आहे, पर हाणे त वीचारो मज़दूरी में आहे, इन करे असां वीडियो इहो नथा ठाहे सघूं। वधीक असां ठाहींदा थियल आहे मालिक आहे। कीअं था आसूफ़? हा, तव्हां छा था चवणु चाहियो दोस्तनि खे? मां इहो चवणु चाहियां त रमज़ान महीनो आहे, सस्ता बि कई वञे, जीअं ग़रीब माण्हू रोज़े खोलण लाइ फ्रूट वठणु उन्हनि खे सस्तो मिले। बसि इहा सस्ता बि कई वञे बसि।
सो दोस्त जो चवणु आहे त सस्ता बि कई वञे ऐं हेॾो अब्दुल्ला सुमरे जो बि चवणु आहे त सस्ता बि कई वञे मां करीम जो बि चवणु आहे सस्ता बि कई वञे सो ग़रीबनि जो जेको आहे मुक़ाबिलो इहो आहे त सस्ता बि कई वञे ऐं हिनमहिल ॾिसो त तव्हां जेको हीअ आहिनि मुंहिंजा सोट असांजा जेको आहे लाभारा त लाई ते हले थो हीअ वीचारा पांडा कनि पिया हीअ गुलबेग आहे गुलबेग छा हाल आहे गुलबेग अमन लॻो पिया हा ॾियाल कीअं थी हले विकण करे फसल हाँ जी सो ही गुलबेग आहे ॿियो हिन खां अलावा हे तव्हांजे बाबे जो सोट आहे हुबली छा हाल आहे